संगवारी हो, राम राम, जय जोहार। चलो आप मन ला ले चलथन अमरकंटक के दूधधारा के, अउ दूधधारा के पास एक ऐसे ऋषि जेकर नाम हे दुर्वासा ऋषि। ओकर गुफा ला देखबो। देखो एकर गुफा कैसे हे अउ कैसे खतरनाक हे। तो हमन आप मन ला ले चलथन दूधधारा के दर्शन कराबो अउ दुर्वासा ऋषि के घलो गुफा के दर्शन। तो चलो शुरू करथन, अंत तक बने रहो आप मन ह। संगवारी हो, जय जोहार। हमन जावत हन अभी दूधधारा, कपिल धारा ला देख डरे हन। अब इति बर हम दूधधारा जाबो अउ आप मन ला दूधधारा के दर्शन कराबो। यहाँ बताया जाथे कि दुर्वासा ऋषि के आश्रम हरे। जेला जानथो आप मन, दुर्वासा ऋषि कतना गुस्सैला ऋषि आय। चलो आप मन ला दर्शन कराथन दूधधारा के। ये रोड जेन बहुत उबड़ खाबड़ पत्थर वाला हे, कहीं पर ढेला पथरा माटी गोटी। ये दूधधारा कपिल धारा से होते आगे और हम लोग दूधधारा जात हन। कुछ ही दूरी पर हमला दूधधारा दिखाई देही, थोड़ा दूरी अउ रेंगे लगही। और ये देखो, एक अउ धारा आथे, ये छोटे दूधधारा कहे जाथे। देखो कैसे पानी अभी मस्त, ठंडा के दिन हे, तो बढ़िया जगह हे, आप मन भी आ सकत हो मेरन, और बढ़िया जगह हे दूधधारा। जावत हन अभी, रास्ता उबड़ खाबड़ हे और आप मन ला एकदम संभल के रेंगे ल पड़ही। थोड़कन अउ बचे हे हमर दूधधारा के दर्शन कराए बर, आप मन बिल्कुल ही दर्शन कराबो दूधधारा के। रोड बिल्कुल बड़का बड़का पत्थर हे, एकदम संभल के चले ल पड़थे, रेंगे ल पड़थे भाई। अउ पानी के दिन में एकदम चिखला माच जाथे, अउ जेन दूधधारा हे, उहू बाढ़े रहिथे, अउ जेन हम दूधधारा कहिथन, ओकर कलर बदल जाथे, काबर बरसात म पानी के कलर दूसरा हो जाथे, तो वो जोन मजा रहिथे दूधधारा के, वो मजा नहीं दिख पाए। देखो कैसे रास्ता एकदम उबड़ खाबड़ हे, अथरा पथरा, बड़े बड़े ढेला, जरी, दुनिया भर के। ए जात हन, रास्ता बहुत दुर्गम हे, काबर एम पानी चलत हे अउ चिखला मात गे हे, थोड़ थोड़ पथरा मन रच गे हे, थोड़ा संभाल के चले ल पड़ही हमन ला। और यही धार आगे में जाके दूधधारा बने हुए हे, ये कपिल धारा माई नर्मदा के पानी हे और चिखला थोड़ा से हो गए हे, तो संभाल के जाए ल लगत हे हमन ला। और ये भोई सर अउ गुप्ता सर मन बिल्कुल संभाल के आवत हे, आप मन देखत हो। देख के आहू सर, थोड़ा पीछा नहीं जाहू। एती बर ले आ जाओ आप मन, हाँ। और ये देखो, पानी पूरा पहाड़ से पझरत हे भाई, और बहुत खतरा रास्ता बन गए हे, एला अभी अउ बनाए गए हे पत्थर उत्थर डाल के। ये दूधधारा हम आप मन दर्शन कराए बर जात हन। ये दूधधारा अमरकंटक धाम के हरे दूधधारा, और आप मन ला जिला अनूपपुर पड़थे। अभी नवा जिला बने के कारण डिंडौरी में आथे यहाँ। और चलो बस थोरकन दूरी हम अउ तहर आप मन ला दूधधारा के दर्शन कराबो। ये हमन पहुंचत हन दूधधारा संगवारी हो। ये दुर्वासा ऋषि के ये आगे दूधधारा, आप मन देखत हव, बहुत तेज चलत हे अभी पानी ह। कैसे दिखत हे, देखत हो आप मन दूधधारा। और जम्मो पर्यटक मन ह फोटो खिंचावत, अपन अपन ले सेल्फी लेवत हे। काबर ये धार बहुत महत्वपूर्ण हरे, दूधधारा। और हमर संगवारी भोई सर, साहू सर, अउ ये आश्रम हरे दुर्वासा ऋषि का आश्रम, ये ह बहुत अंदर तक के हे। ये द्वार अभी खुले नहीं हे। ये मंदिर हरे। बहुत अंधेरा लगत हे, हमन ला अंधियार लगत हे। दुर्वासा ऋषि का आश्रम हरे, एकदम अंधियार हे। अउ बहुत ये हरे दुर्वासा ऋषि, जिन हा रूप बने हुए हे अउ पानी ऊपर से पझरत संगवारी हो, बहुत ही अंदर जाए, अंदर में। इधर आना, वहाँ क्या कर रहा है खड़ा होके? इधर पानी है बहुत ज्यादा, रिसाव होत पानी के अंदर में। बहुत सकरा रास्ता है ये, अउ हम गुफे में जाथन हमन हा। अउ देखो आप मन हा, बैठे बैठे आए लगत हमन ला। देख सकथो, लाइट काम नहीं करत हे, एकदम अंधियार हे, गुफा हे। अउ माता रानी के दर्शन हे मेर बिल्कुल। अउ देख सकथो, ये माता रानी, माँ नर्मदा माँ, जय भवानी। देखो, ऊपर से पानी पझरत हे। अउ ये लाइट बरत फिर भी से गुफा के अंदर अंदर आवत हे मन ह। अंधेरा गुफा आय। अरे छोटी छोटी खोखला एकर अउ बने हे, एक ठन अउ जाए के साइड। ये पूरा ऊपर ले पानी दिखत हे। अरे आओ ना रे। ए, दाऊ। चलाओ। अरे, रास्ता एक झन आए वाले हे। अरे, आत हवय, एकर करके, एकर करके। हमन थोड़ा कहीं इंतजार करथन, ओखर बाद आगे जाथन। अउ अभी भी जात नहीं बनत हे। दिखाओ ना इधर को। अंधियार हो गई थी बस। विशाल। हाँ, हाँ, हाँ। ये आगे निकल गए हम, ये गुफा। अउ ऊपर ले पानी पझरत हे एकदम गुफा भी। दूध धारा के बिल्कुल अंदर हे गुफा, देख सकत हो कैसे अंदर जाबे तो खतरनाक दिखथे। ये दूध धारा।